इन्ना सचमुच बदलाव की दौर रई, नम्है समाजन, नम्है धरम, नम्है आलारिन ठीक नना गे इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा संगे संगे धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू करम बाबस, चाला आयो, धर्मेस रस्ता एदा लक्करस। इन्ना एम सुरौंदा पद्दा गही धरती नू आध्यात्मिक जन्म उत्सव प्रीति उराँव गही जो रई इदिगे मनबआ लक्करदम। तो एकासे मनबआ लक्करदम अदिन एरके और समझरके पूरा वीडियोन एरके। ईर गही एड़पा नू करम मूली गही शक्ति झंडा सात ठो इजताचकम। और अक्कुन एम चाली नू करम मन्नेन ती जो शक्ति और असन जो एम अरगार की ओन्दरकादम आ शक्ति झंडा इन्ना चाली नू इजता लक्करदम। तो ई सुंदर समय नू एन और कत्था तेंगोन, अदिन ती पहले इन्ना नमा गे होरमर गे समझरना रई कि दुनिया परिवर्तनीय हेके, थोड़ा थोड़ा परिवर्तन नन्ना जरूरी रई। इन्ना नम्है अलग जन्मदिन और जन्म उत्सव गुट्ठी मनबालियर, लेकिन इन्ना जन्म उत्सव गुट्ठी मनबानर और मनबानर और साथ साथ नू केक गुट्ठी खंडनर, अरखी, शराब, तरह तरह की जो मल ओन्ना मोख़ना चीजन नाम इन्ना यूज नन्दर। तो अदिन ठीक नना गे इन्ना ई जो प्राकृतिक ही तीन प्रकार की फल एन एदा चाहोन, ई तीन प्रकार की फल दिम केक गही अड्डा नू ई फलनुम खंडोम और ई प्रीति जो रई इदी गही ई जो मोख़ा गे चिओम, ताकि ऊर्जा भी मनो और खुद की समाज के प्रति मैं पक्का विश्वासी और पक्का प्राकृतिक एकदम अन्ने स्वभाव मनो। इदी गही टोपी एरालदर, ईद भी मुड़मा धरती ती शुरू मंजकी रहचा, 1 मई 2018 ती शुरू मंजकी रहचा। ई दव बेड़ा में एन बआ चाहोन कि अध्यक्ष साहब थोड़ा संदेश चिआ। जय धर्मेस। इन्ना सुरौंदा पद्दा नू जितना भी नृत्य की छत्ता बरचका आयो बगरो, अरी पद्दा ता पहान पुजार, पन फरवा, होरमारिन, एंग्है सौंसे जिया ती जय धर्मेस। इन्ना एका लखे नमन करम बाबा डहरे एदा लगियस और कहीं ना कहीं समाजेन दव लेखा परिवर्तन नना लगदस। हे आयो बगरो, नीम एन्देर गे भटकरआ लगदर। इन्ना एरा ई प्रीति मइया गही जन्म उत्सव मनबआ लगदर। एगे सत्य गही प्रकृति गही जे भी तीन गो, तीन तरह की फल तरू मनबआ लगदम। एरा एका दव लेखे रई। इन्ना अगर एड़पा पल्ली नू भटकरआर की नशा मुक्त करे मनार की इन्ना प्रीति मइया अपन जन्म उत्सव मनबआ लगी। और कहीं ना कहीं नमन ई धर्मेस और बाबा चितरंजन गही दुआ ख़क्खरकी रई। हे आयो बगरो, करम मूली गही उपास तरती बाबासिन तिंकी रई कि नीन होरमारिन दव लेखा रस्ता तेंगा और दव लेखा परिवर्तन नन्ता। और इन्ना एका लखे जन्म उत्सव मनबआ लगदम, अन्ने लेखा सादा सादा नू एम बेंजा काजे भी नंजकम और दव लेखा बितरा कहीं बेंजा काजे नू ना तो नशा रहचा, ना तो एन्दरा हूँ मा रहचा। एका दव लेखा बेंजा बितरा, हे आयो बगरो, नाम एन्ने लेखा केतना अच्छा प्रेम ती नाम इसन जन्म उत्सव भी मनबओत और जे भी झंडा गड़ी मना लगी, आ झंडा गड़िन करम गही मूली ती ओन्दरका रअदम और अदी गही आशीर्वाद तरू दव लेखा रओम और एड़पा पल्ली भी दव लेखा रई। इन्ना बाबस गही तिंका रास्ता नू और बाबस गही चम्बी चम्बी कालना गही प्रयास नना। चाला एंग धर्मेस और नम्है करम बाबस गही दुआ आशीष तरती इन्ना होरमिन तेंगा लिकिरई। नाम आलत जन्मदिन हूँ मनाबअनर, तो इन्ना जैसे खट्टा खोड़ुअर मनाबअनर, अन्नेम इन्ना मनाबआ लक्करनर। पहें इन्ना नमन आयंग चाला धर्मे अर नम्है धर्म गुरु बाबा रअदस। इन्ना दव गही रस्ता कि नाम इन्ना जो भी इन्ना धर्म ननोन, जो भी इन्ना कर्म ननोन, इन्ना करम बाबा गही नामे तुरु, चाला आयंग धर्मेस गही नामे तुरु, तिन्ना नाम मोधरआ लक्कर रहचकम। और दूसरा नेग नियमन धरआ लक्का रहचकम, अदिन इन्ना अम्बतआ लगी रई, और इन्ना धर्मेस गही डहरे नू होआ लगी रई। ते एन्नेम इन्ना दव कुन सोड़ंदा धरती नू इन्ना जन्मदिन और संगे संगे सरना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही इन्ना झंडा बदली हूँ मना लगी रई। त ओन्दम बअर की एन होरमारिन जय धर्मे। इन्ना सचमुच आयो गे एमा गे डहरेन इदिया और इन्ना सत डहरेन एदा और इन्ना नीकिम भी विरोध नन्नय, एंगन ती सवाल और जवाब नन्नय, तेन इन्ना सत सत आर गे जबान चिएन। इन्ना आयो नीन सचमुच की बरचकी दी कि गलत गही, तो आयो बाचा कि हे बेटी एन सत गही बरचकी रई। ते इन्ना मूली गही रूप तुरु इन्ना एमन आयो बेताचकी रई। इन्ना एका लेखा आयो एमन इन्ना मास्टर गही रूप नू बेताचकी रई। एमन इन्ना आयो एका लेखा ड्राइवर गही रूप नू बेताचा और एका लेखा आयो इन्ना ने इन्ना सत गही डहरेन एदो बेटी, इन्ना आयो एन, आयोन इन्ना सवाल और जवाब नंजान कि हे आयो, इन्ना ती नीन सचमुच नू बरचकी, लेकिन इन्ना एन एकासे डहरेन एकोन, होले एन एका गो, तो आयो बाचा कि हे बेटी, इन्ना नी, एन इन्ना निंगन एकासे कत्था बओन, अन्ने मेनोय, तो एन बाचन हाँ आयो, एन मेनोन, तो आयो बाचा कि गुचा बेटी, निंगन एन मुड़मा धरती होआ लगेन इन्ना धरम बाबासिन बेद्दा। और इन्ना एका लेखा धरम बाबस एंगा इन्ना आयो गही चाला गही रूप नू आयो सबिता आयो रई, और इन्ना धर्मेस गही रूप नू इन्ना चितरंजन धरम बाबस रअदस। और एका लेखा आयो इन्ना एंगा गे सवाल तुरु जवान तुरु लेके इन्ना हे बेटी, आरिम इन्ना निंग्है भगवान गही रूप नू रअनय, आर गही इन्ना एका लेखा आयो गही ख़ोख़ा ख़ोख़ा काल के और धर्मेस गही चम्बी चम्बी एके। ते जय धरम। जय धरम बाबा। जय चाला आयो। नीनी। एके। बीड़ी। इनको। अंदो। अन्नेमा। सन्नी कोहा। जय जंतु। जय मनमारी। सिरजन। नरकी। ओसा। ओसा। सरदय। सधर्मे। ए मेना। सोंदा। पद्दा गही। धरती नू। गंगा। मासी। एड़पा, चाली नू, शक्ति झंडा, इजता लगदम, संगे संगे, बेटी गही, बेटी गाँव गही, जन्मदिन उत्सव, इन्ना, 18 साल पूरा मंजा, ई दौड़ बेरा नू, इदी गही, प्राकृतिक गही, ई प्रकार गही, फल गने, जन्म उत्सव मनाबओन, केक ही अड्डा नू, फल मुक्तार की, इदी गे, लंबी आयु गे, सुखद जीवन गे, और से तरक्की उन्नति नना गे, आशीर्वाद नेआ लगदम, इदी गे, आशीर्वाद चिके, और संगे संगे आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा हूँ नना लगदम। ई बेड़ा नू, ई बेड़ा नू, ई बेड़ा नू जितना भी संगे चिओर, होरमारी, होरमारी जीवन नू सुख, शांति, प्रेम और शक्ति, उन्नति, एमन सत गही रास्ता एदके। जय चाला आयो। जय सत धर्मे। जय सत धर्मे। जय धरम। अक्कुन ख़ेख़ेल नैगस गही अगुवाई नू। एन्देर नाम निंग्है नैगा बाबा? हाँ, और निंग्है बाबा, पुजार बाबा? ईर गही अगुवाई नू और संगे संगे धर्मेस सरना एड़पा गही अगुवाई नू होरमम एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। जय सत धर्मेस। एम ख़ेख़ेल पूजा नना लगदम। धर्मेस गही, चाला आयो गही, धरती आयो गही, प्रकृति गही और सत धर्मेस गही सिरा चिता, ककड़ो लाता, बबनी, चुआ, गंगला, खाड़ी, धर्म कुड़िया, लूर कुड़िया गही, पद्दन ता, चाला गही, होरमी दव दव आशीर्वाद चिके। जय चाला आयो। एम अम्मे चिअर की सिंदरी चिआ लगदम, ई अड्डन ती दवले से आशीर्वाद चिके। इन्ना एम झंडा गाड़ी जन्म उत्सव और प्रार्थना सभा आयोजन सरोंदा पद्दा गही धरती नू गंगा उराँव धरम बाबस गही एड़पा नू और प्रीति उराँव गही 18 साल गही इन्ना पूरा मंजका गही दव बेड़ा नू एम केक गही अड्डा नू फल गही फल तरते जन्मदिन मनबोम। एमा गे आशीर्वाद चिके। नोड़ा दिन को। चल प्रीति नोड़ा। इन्ना निंग्है कृपा। दवले से झंडा इजतार की इन्ना एम प्रार्थना सभा और जन्म उत्सव मनबआ लगदम। प्राकृतिक स्वभाव अनुसार एमा गे एन्ने में एदा गे आशीर्वाद चिके, सुख चिके। किर्ता के, किर्ता। देख जोर से बाके, है ना, मिश्रा जी होरमर। देख जोर से बाके। आगे तरफ बढ़ान तनुक ना। देख जय करम बाबा, जय सरना, जय सत धर्मेस। चल बरचा चाली बरचा, नम्है मझी नू सरना जा। आधा चावल सख्त कर, हाँ। हाँ, चल बरचा चा, खन्ने कटना चल पूरा। अक्कुन मला। असन। सरना जा। चल बरचा चा। जोर से गावा। हे चाला आयो, एम इन्ना सरोंदा पद्दा गही धरती नू होरमम झंडा इजतार की नायक बाबस गही पुजार बाबा गही अगुवाई नू और संगे संगे धर्मेसिन सरना एड़पा गही अगुवाई नू झंडा इजतार की एम अक्कुन पूजा नना लगदम। इन्ना जन्म उत्सव संगे संगे प्रार्थना सभा संगे संगे झंडा गाड़ी ननर की निंगन्ती आशीर्वाद नेआ लगदम। ओन लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। तीन टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम आयो। तीखिल चिअर की तीन प्रकार की फल चिआ लगदम। एम्है फल चिअनन पत्तर के नायक बाबस गही अगुवाई नू तक। हाँ बाबा, नायक बाबा, जय चाला आयो, जय प्राकृतिक। एमा गे प्राकृतिक गही स्वभाव चिके, प्राकृतिक गही गुण चिके। और इन्ना केक गही अड्डा नू तीन प्रकार की फल चिअर की फल गने में जन्म उत्सव प्रीति उराँव गही मनबोम, इदिन पत्तर की और महान काम नना गे एमा गे आशीर्वाद चिके। जय जन्म उत्सव, जय सुंदर धरती, जय चाला आयो, जय प्राकृतिक, जय प्राकृतिक। जय धर्मे, इन्ना एन बहुत ही बढ़िया संदेश चिआ गे तुक्कादन। सचमुच इन्ना नम्है समाज ता आलर बहुत ज्यादा एड़ो बेड़ो मंजका रअनर, आरिन ठीक नना गे इन्ना आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा गही अगुवाई नू सुंदर से इन्ना प्राकृतिक स्वभाव के अनुसार जन्मदिन उत्सव, प्रार्थना सभा और झंडा गाड़ी भी मना लगी रई। तो ई सुंदर समय नू अध्यक्ष इंद्रजीत भगत रअस, आसिन बओन कि एका संदेश चिआ बेद्दय, तेंगा। होरमारिन जय धरम। इन्ना एका लेखा ई पद्दा नू बरचका तमाम हेद्दे केच्छा ता तमाम अगुवा गुट्ठरिन और बाबा चितरंजनसिन और जितना भी आयो बगर होरमारिन एंग्है सोचे दे जय धर्मेस। इन्ना एका लेखा ई आदिवासी सत प्राकृतिक सभा जो मार्गदर्शन बाबा चितरंजन एक नमन एका दौले लेखा कुन डहरे एदा लगदस और ई डहरे नू एका सौंदर्य बहुत अच्छा लग्गी। एन्देरगे कि इया इन्ना एरा गे ख़क्खरा लग्गी कि इन्ना ई सभान ती एका दौले दौले लेखा उपास ख़क्खरा लग्गी। अन्नेम आ लेखे उपास गे पियास तोड़ते तोड़ते इन्ना एका लेखे बर्थडे गे या जन्म उत्सव भी मनबआ लगदस। एकदम सत गही प्रकृति गही स्वभाव तरो, एकदम सादा ताजा तरो प्रति अथी जन्म उत्सव मनबआ लगदम। और एका दौले लेखा लग्गा हेलरा लग्गी। एन्देरगे कि इन्ना एरा लक्कम कि जब भी नेखा ही आल मइय्याँ गुट्ठर गही जन्म उत्सव मनबआ लगनर, तो एकदम अरखी झरा, एकदम इन्ना बहुत नना लगनर। पर इन्ना बाबा मार्गदर्शन चिच्चस चितरंजन बाबस, और इन्ना एका लेखे दौले लेखा तीन गो फल तुरु और तीखिल तुरु इन्ना नमन एका लेखे जन्म उत्सव मनबआ लगदस। हे आयो बगरो, हे भाई बहिन बगरो, नीम भी एन्ने लेखा दिम सोचके और बाबस गे संगे संगे चलर के एके दौले लेखा लग्गी। ई सभा नू बहुत अच्छा लग्गी, स्वभाव ख़क्खरी। एन्देरगे कि ई बाबस इन्ना नमन जे भी रोहतासगढ़ ती करम बाबस गही मूली ती ई बाबस गही जे शक्ति ख़क्खरकी रई, अदी गही तरती एकदम बहुत दौले लग्गी, खुशी ख़क्खरी। से ले ई बाबस गही संगे संगे होरमारिन बरना रई। और 21 तारीख उल्ला जे भी नम्है 21 तारीख उल्ला जे भी बाबस गही एड़पा नू करम गही जे भी झंडा गड़ी मनो, अइय्या होरमर बरके और दौले लेखा असन एरके और एका लेखे सुख शांति ख़क्खरी। इदिन बअर की होरमारिन जय धर्म। बाबा, हैप्पी बर्थडे टू बाबा। लेखा तृतीय धर्म बेटी के 18 साल इन्ना पूरा मंजा, ईद बेला नू अक्कुन मतलब जन्मदिन उत्सव मनबआ लगदम, त अक्कुन एकासे जन्मदिन उत्सव मनरओ, अदिन एम पहले केक तो खंडरा लिया, लेकिन इन्ना एन संदेश चिआ बेद्दन का सचमुच इन्ना प्राकृतिक स्वभाव के अनुसार प्राकृतिक ही फल खंडर की अक्कुन उपास तोड़रओ। त अध्यक्ष साहब से बोल के नीन संग मिला के नीन तोड़, खंडर के। जय चाला। जय चाला। जय, happy birthday to you। जय, happy birthday to you। Happy birthday to you। जोर से गाओ, शाबाश। गाना गवाइए एक बार। प्रीति धरम बेटी गे 18 साल इन्ना पूरा मंजा, इदा बेला नू कोनो मतलब जन्मदिन उत्सव मनाबआ लगदम, ता अक्कुन एकासे जन्मदिन उत्सव मनरो, अदिन ए पहले केक तो खंडरा लिया, लेकिन इन्ना एन संदेश चिआ बेद्दन का सचमुच इन्ना प्राकृतिक स्वभाव के अनुसार प्राकृतिक ही फल खंडर की अक्कुन उपास तोड़रो, ता ते सेवा से बोर कनिन, ता संग मिला के तोड़, खंडर के। जय चाला। जय जगदीश। जय अमित शाह। जय, happy birthday to you। जय, happy birthday to you। Happy birthday to you। Happy birthday to you. Happy birthday to Preeti. Happy birthday to you. एंग्है आयो बाबा इन्ना, और एंग्है जिया हूँ सोच के रहचा, एंग्है चाला धर्मेस इन्ना सोच और भोग ती इन्ना आयो, एंग्है एड़पा नू आयो, सोचअन कि एंग्है एड़पा नू एंग्है जन्मदिन तो बनाबओन, ए लेखा एंगा गे जिया नू सोचदन। ते एंग्है आयो बाबा हूँ तेंगदन तो बनाबआ जो बाचकी। तो एंग्है आयो बाचकी कि नना है। बोलो, चल। तो एंग्है इन्ना जनवरी, ये तो 15 तारीख एंग्है जन्मदिन हिके। ते इन्ना एंग्है खुशी दिन, एंग्है भाई बहिन, एंग्है जन्मदिन एन बना लगेन। सौंसे जिया ती जय धर्म। एंग्है जन्म उत्सव। बनाबआ लगे। तो इदिगही जन्म उत्सव बहुत ही भव्य रहचा, एकासे मनरा दिम एन पूरा वीडियो नू एदोन चिओन, है ना? दगे जय सोन धरती। तो इदिगही जन्म उत्सव बहुत ही भव्य रहचा, एकासे मनरा दिम एन पूरा वीडियो नू एदोन।